वोट जी माना ई मतिलबु आहे हिमायत हिमायत आहे छा हिमायत जी सादा माना आहे हामी राज़पो हिमायत कंहिंजे पारां लठ खणी विहण खे बि चवनि था हिमायत कंहिंजी मुश्किल में माली मदद खे बि चवनि था अहिड़ी रीति काफ़ी मानाऊं आहिनि लेकिन जेका घटि में घटि दर्जो आहे हिमायत जो उहो इहो आहे कंहिंजे कम जी मज़म्मत न करणु ख़ामोश रहणु जीअं क़ुर मजिद में हज़रत सवालह जी ॾाचीअ वारे वाकिए में क़ौम सवालह जो ज़िक्र आहे हीउ जेके ॾाछीअ खे क़तलु करण वारा हुआ बाक़ी हुननि जे कम ते ख़ामोश रहिया उन्हनि ख़ामोशी हुन ख़ामोशी खे अलाह ज़ालिमनि जी हिमायत शुमार कंदे कंहिं सभिनी खे अज़ाब में मुबतला कयो अहिड़ी रीति इमाम हुसैन अलाम जी ज़ारत में इमाम सादिक जा लफ़्ज़ आहिनि अलाह लानत करे इमाम हुसैन खे क़त्लु कंदड़ ऐं उन जे क़तल ते राज़ी रहंदड़ ते यानी उन्हनि मां साबित थियो त ख़ामोश रहण या राज़ी रहण बि हिमायत आहे हाणे असां वोट जे ज़रिए जंहिंजी हिमायत कयूं था हुन जी माना आहे असां हुन सां राज़ी आहियूं हाणे जेके बि असांजे वोट जे बदिले मिलियल ताक़त सां अगरि हू ज़ुल्म कंदो असां बि हुन में बराबर जा शरीक आहियूं असांजे वोट जे करे कामयाबु थियल नुमाइंदे खे जेका बजट मिले थी ऐं उहो तरक़ियाती कमनि कराइण बजाए खाई वञे थो उनजे अने हराम खाइण जे जुर्म में असां बराबरि जा शरीक आहियूं खाई हू ऐं उनजी औलाद हिसाब क़यामत में असां सभु ॾींदासीं छो जो असां हुन जा हिमायती आहियूं हाणे ग़ौर करणु घुर्जे त छा असांखे पराए ॾोह में शरीक थियणु घुरिजे उन करे असां लाइ ज़रूरी आहे त जिन खे असां वोट ॾियूं उन्हनि जी माशरती कारकर्दगी उन्हनि जे इख़लाक किरदार सां गॾु इहो ज़रूरु ॾिसो त उन्हनि में माण पो आहे जंहिं जे बारे में अव्हां खे ॼाण आहे त हिन माण्हू जो किरदारु बहितर न आहे पाड़ेसरनि सां का चङाई बि कोन अथसि ग़रीबनि मिसकिन जा हक़ बि खाधा अथई यानी जेको ख़ुदा जे वेझो न आहे ऐं ख़ुदा जो न आहे उहो कंहिंजो बि न आहे जेके अव्हां जा आज़मायल आहिनि पोइ घटि में घटि उन्हनि खे वोट न ॾियो

कहीं भी हिमायत कर वोट विजण का सोचिंदा जरूर खुदा जो हामि नासिर